नाज़रीन अवामिन में ख़बरनि जो सिलसिलो जारी है इन वक्त असीं तव्हांखे ख़बर मां ख़बर ॾींदा हलूं त डिस्ट्रिक्ट इंटेलिजेंस कमेटी जी गॾिजाणी में ज़िले जे अहम दरगाहनि जी, जी सिक्योरिटी वधाइणु नौजवान पुलिस एलकार मुक़ररु करणु सी सी टी वी कैमराऊं वॉक थ्रू स्कैनिंग गेट लॻाइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे त फुल प्रूफ सिक्योरिटी खे यकीन बणाए सघिजे जॾहिं त मवाद खे पखिड़ंदड़ ख़िलाफ़ु सख़्तु एक्शन खणण जो पिणु फ़ैसिलो कयो कमेटी जो इजलास डिप्टी कमिशनर मटिआरी सैद मुर्तिज़ा अली शाह जी सदारत हेठि